बोला बा कुछ किया के खाली बैठबे करबा बोला मुहा में जबान नहीं खे भगवान जबान नहीं खा देले आई बोले खाती ओते तो कुकुर ने जल तक पीली है वो तो झारे लू हमरा के मारे लुलाते लागे बिसिया के बैठल बा कबे तो आसे के बड़ कुछ बोल तू मार दे आवेल तो चुपचाप पहले बैठेल ही ना कि हां कहीं तो टप दे बोलनी बतियनी कुछ कहानी ना तो बोला तो काहे झक झोरेलू हो अच्छा ये बताओ का हो मन हमरा के तू लेके जीबो कि ना जीबो करे कि हम चल जाई लेके भगबो कि ना तू कह दो करे कि चल जाई हम कहे न लेल कह दो कहे न लेल बलू ब्याह कइले से मतलब का काहे न के मतलब हैं ब्याह है ना खाली मंगिए में टिकल ही ना बा हमार नाम के अब सब कुछ तो तू ही ना कइले बड़ा पहले तो तोहरे ना वसन करतनी चुप ना रह हैं भरला तो भुला गइला हम डरले थोड़े नहीं चुप रहे ज्यादा मत बोला ज्यादा बोलतनी कमछा में तब जाके डरला तो भुला गइनी चोरी चुपे करतनी तो भुला गइला का उ दिनवा उ दिन हैं बतावा ना अब तो कर लगलो कर वो पूरा समाज के सामने डलबाऊ कर ले समाज के सामने डरले तो फिर डर ही ना बस सब कुछ तो तू ही ना करतला चुप ना रह देखो अच्छा मत बात के हैं बियाह कइला से तबे से इजे बानी ससुरो ना गइनी हैं तो जही वाला न बालू जही वाला तो बोला हमरा के लेके भागना ई सुन ई सोचे त लोग मन गोलनार लो मिले खातिर कर ले का गोरनी है हां चल गनी मंदिर पर मिले बस मंदिर पर मिले चल गनी सब कुछ हो गई कहां गोलू हो कहां गोलू हो मंदिर पर मिले चल गनी त हां बताओ ना तनी जब तू हमारे से प्रेम हां साफ साफ कि हां हम करे के चल हम तरफ के ले जाई जो ओकरे के जाई ना हां कुल पहले हमसे सिंदूर डलवाली कमाई समय तर कुंवारे में जब डलवाई बियाह करवली का काहे बियाह करवली तो जब को डलवाई नहीं तो ओई घरे कहनी कि हमरा के लेके चलत तो काहे ना लेके गइला ह लेके चल चल तोहर ले छोट ना 12 साल का लड़का लेके भागल बा हैं ओ के देख के दिमाग नहीं खुलत हमनी के प्यार कइले 7 साल न हो गइल हैं 3 साल 4 साल पहले कहतर नहीं कि हमरा के लेके चल हमरा के लेके चल प्यार ना टिटकेला कहतर कि कहां लिया के कैसे लिया के जाई तार सबूत खातिर कोई रहनी ना तार से बियाह सिंदूर डाल तू काहे समाज के सामने जिंदगी भर माई हमरा कोई तो रखी हन ओई तरह हमरा कहत नहीं हां तो फिर हैं अब हम हो गए 22 साल लेके 23 साल अब लेके भागल 12 वर्ष कहां खाइए कहां कमाइए कहां जैसे मन करी वैसे तू न कमाइए सा खाइए पुलिस पकड़ लिया से मरे से 4 डंडा जेल में रखिया सा आए खातिर मरिया सा आज 23 साल के हो गइनी हम ना हमर माई हमरा के जानता कि 30 वर्ष पे बियाह कर 31 वर्ष बियाह कर होए न गोल बाटी कबे न ले बाबू तो ये कह ना सब के हमरा के दूसर मिले जाता लू हई करतल हो ये कह ना कि हमरा के दूसर मिल गइल बा ये कहे ना कहत जब एक कहत ही है एक ही घाव दे दहलस तो भरी कबो तो दूसर कतना भी घाव पहले का घाव थोड़े नहीं खा तू थोड़े नहीं खा दे घाव नहीं खुद देले तू थोड़े नहीं खा देले तू नहीं खा देले हो आबेले तू नहीं खा देले मिले ना आबेले झगड़ा करे आबेले तू ही झगड़ा करे आवेला तू ही झगड़ा बेसाहेला ठीक ना जन बतिया कहना तन बतिया खराब लागेला हमर बतिया कहला का अब बतिया कहतिन त वो बतिया खराब लागत ये बतिया 4 वर्ष पहले करे तन बतिया पहले बोलनो के तोड़ द आ सिंदूर मिटकावा लेके चल तर सामने हम कुल करब चल लेके आज से 4 वर्ष पहले भी कहनी कि हमरा के लेके चल आज भी कहतनी कि हमरा के लेके चल ठीक ना त फट जता लेके जाए में यार करत लोग के और से प्यार करतन दोगला देखो जबान पे लगाम द ठीक ना प्यार तोहरे से कइले सब कुछ तोहरे से कइले मिले का गोरल हो कर ले दोगला मंदिर पे मिले चलन त का हो गई काहे के मिलबू हैं काहे के मिलबू हम अकेले गरे नहीं कि हमर माई गरे हमर भौजाई गरे हम गई रहनी हां खूब भइल खूब साथ शर्ट के फोटो खिंचौले रहलू हो शर्ट के खिंचावत ओकर सिंदूर डालले है फेगो फटा हम ना खिंचले सिंदूर बा तारे में ये तो दोगला त लेके चल तोरे की ने आइल बने लेके चल चल लेके मिले ना बा मारा मारी करे बा भांस लेके चले मारा करे आबेलू हो भांस बा लेके चले के जब दमे नहीं खेले के चले के त प्यार काहे खातिर कइले हैं जब औकाते नहीं के हमरा के रखे खातिर बा औकात हैं औकात रहित न त लेके भाग गुरत अब ले भैंसा रखेला के आदमी रखेला ठीक ना त हम कहत नहीं कि भैंसा ना रखेले इंसान भैंसा का तोर दुलाबा भैंसा ओकरे औकात पर रखे के हमर नहीं के औकात अच्छा 4 वर्ष तक कहते बनी कि लेके चला हमरा के हैं आ काहे आ जो करे खर्चा अपनी से केतना भी इजे बानी तब ओकर खर्चा अपनी से न चलता है आखिरी बार पूछा तनी लेके जइबा कि हम चल जइयो करे कि नहीं ये आखिरी फैसला है तू लेके चलबा हमरा के हमरा के टॉर्चर करत चली अच्छा ठीक बा तोरा पर दबाव देता ना हां टॉर्चर करत ठीक बा दुखलो मारते गाड़ी पर लाग तो ठीक ना अब जाइबो करे कि नहीं कैसनो बाना मत काम पे लाग जो दोगला जो तोरा कतही जगह ना मिली रे कतही जगह ना मिली मुछका बाप हम जानते रहे कि ये तू हाल करे बोझ त पर मर के छोड़त ना रहनी है
जाना तो नहीं कि ये तू करत है ये हाल करत है और चले रहना व्यवहार बुझात रह